इन्नन्ता सबत उल्ला नू एन और ओंघोन ओर्मारिन स्वागत नन्दन और ओर्मारिन एंग्है तरती ओर लग्गी। बरा इन्ना नाम सबत पाठ नू कालोत। सबत पाठ नू काना ती मुन्दबी की बरा नाम नम्है धर्मेस गुसन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ संवंगियो धर्मे बबा होय, एम फिर से निंग्है छमे बरदम, निंग्है हेद्दे बरदम, और निंग्है महिमा और निंग्है स्तुति नन्दम, और निंग्है हेद्दे बरअर किरी एम अपन पाप अबुन मान होदम, एम्है होरमर ही पाप अबुन नीन छमा नना। इन्नन्ता निंग्है कत्थन सिखरआ गे, एमा गे बुद्धि चिआ प्रभु, एमा गे सवंग चिआ ताकि निंग्है कत्थन अख़आ ओंगोम। इन्ना ता आशीष ओर्मर गे चिआ, इन्ना ने दुखे नू रअनर आर संगे मना, और ने अंधकार नू रअनर आर गे नीन बिल्ली चिआ, और इन्ना ता सबत पाठ अबुन एम अख़आ ओंगोम, निंगन अख़आ ओंगोम, और निंग्है संगे काला ओंगोम। इन्ना ता पाठ नू नीन मना एम्है संगे, और ई समय अबुन निंग्है ख़ेक्खा नू सौंपते हुए बिनती यीशुस की नामे ती नेदन मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमेन। बरा नाम इन्ना ता पाठ नू कालोत। इन्नन्ता पाठ जो रई, इन्ना ता पाठ हिके पाँचवाँ पाठ, और इन्नन्ता पाठ ही शीर्षक चिचका रई, निंग्है बखड़े नू नन्ना राजिन्तर, निंग्है बखड़े नू नन्ना राजिन्तर। अगर ई पाठ ती नाम सिखरओत तो नम्है राजी ती बहरे तारिन बाचकी रई, और नाम एरोत अगर इदिन गहराई ती और कालोत तो धर्मेस गही सच्चा विश्वास नू ने मइलकर अबड़र भी नम्है विश्वास के अनुसार, धर्मेस के विश्वास के अनुसार ने मइलकर अबड़र भी अन्ती नन्ना राजिन्तर हिकनर। इन्नन्ता याद नन्ना गही कत्था रई, इदगे अन्ती नीम नन्ना राजिन्तारिन चोन्हा ननके, एन्देरगे का नीम भी नन्ना राजिन्तर लेखा मिस्र नू रहचकर। व्यवस्था विवरण 10 गही 19 नू नाम ख़क्खदत का धर्मेस बअदस का नीम भी दोसरा राजिन्तारिन दुलार ननके, एन्देरने का नीम भी दोसरा राजी जब मिस्र नू रहचकर ख़ने, आहे लेखा नीम भी रहचकर। केरा हफ्ता नाम सिखरआ लिक्कत सबसे शुरू पेसका गही बारे, तो यीशुस जब्बा चिचकस, धर्मेसिन एन्देर यीशुस जब जवाब चिच्चस, तो धर्मेसिन एदअर केरी बाचस का उर्बस धर्मेस की निंग्है पूरा मन ती, जियन ती और पूरा सवंग ती चोन्हा उइके। ई कत्थन नाम पिछले सप्ताह सिखरआ लिक्कत। और लेखकस एन्ने बअदस का मला मेंजका पहें यीशुस और ओन्टे दूसरा कोहाँ कत्थन बाचस, अपना कुटुमारिन अपना लेखे चोन्हा ननके। ई कत्थन भी यीशुस बाचस का अपन कुटुमारिन, अपन अड़ोस पड़ोस ता रऊ आलारिन अपन लेखे चोन्हा ननके एन्ने बाचस। धर्मेस खातिर चोन्हा और कुटुमर खातिर चोन्हा बुन ओन्टे पेसका नू जोड़चस। आलारिन दुलार नन्ना, आलारिन चोन्हा नन्ना और धर्मेसिन चोन्हा नन्ना, ई दुयोन जो है ओन्टे नू जोड़चस। और आ पेसका हुरमिन ती कोहाँ रहचा। यीशुस कोनो पुना मला एदअलियस, एन्ने मा रहचा का आ यहूदीर अदिन पहले मा मेंजकाचर। चोन्हा नन्ना अपन कुटुमर ती और धर्मेस ती चोन्हा नन्ना गही विचार व्यवस्था विवरण ती होचका रहचा। ई लेखा नाम अख़दत का जो व्यवस्था विवरण में धर्मेस ती और कुटुमर ती चोन्हा नन्ना गही कत्था यीशु मसीहस कोनो पुना कत्था अबड़र हेद्दे मा तेंगा लग्गियस। इन्ना ता इतवार उल्ता पाठ नू नाम कालोत अपन जिया बुन खतना नन्ना। यहूदीर नू जे ओन्टे नियम रहचा का खतना नन्ना, शरीर ता अंदरूनी अंग अबुन जो है, चमड़ा मुन उचड़ाना और जो है खतना जो कि ओन्टे बाहरी यहूदीर गही धरम बुन ग्रहण नन्ना गही वो नियम अबुन एदआ लगिया। इन्ना धर्मेस बअदस का शरीर अबुन खतना मला पहें अपन जिया बुन खतना नना गे बअदस। आ उल्ला नू जो है यहूदीर अपन शरीर अबुन खतना ननालियर और धर्मेस गही बाहरिक रूप से जो ग्रहण नन्ना गही कत्था बआलियर। लेकिन इन्ना धर्मेस नम्है जिया बुन खतना नना गे बअदस, जिया बुन नाम परिवर्तन नना गे बअदस, जिया नू आ कत्थन एद्दस। बेस्था बिंद 10 अध्याय और 9 अध्याय नू, ई अध्याय नू नाम ख़क्खदत का धर्मेस इस्राएली आलर संगे कसम मुक्का कत्थन ईदियस जो इस्राएली आलर गे कमचका चास। इस तरह से नाम अख़दत, आलर गे जो है कि ओन्टे बंधन कमचका चास और होरेब परता मइय्याँ मूसास केरस और कुछ देरी खातिर आरिन अम्बियस और आर पाप नू खतरर, लेकिन आरिन धर्मेस मल अम्बियस। नाम अख़दत, अगर नाम पवित्र शास्त्र नू पढ़ओत तो एरोत का होरेब परता हेद्दे अंड़सियर इस्राएली आलर और मूसास धर्मेस हेद्दे कादस। जब मूसास होरेब परता नू करस, करीब 40 दिन और 40 तान आस परता नू रहचस और आ बेकियन ती इस्राएली आलर परता ही किय्या अबड़र रहचर, कुछ ही उल्ला, कुछ ही देरी नू अन्ती अबड़र पाप नन्नर। और मूसास परता ती आ दसे पेसका गही सिलोट रहचा, अदिन ओन्द्रअर किरी बरदस। और जब ओन्द्रअर किरी बरदस तो एरदस किय्या गा इस्राएली आलर धर्मेस ती केच्छा मनर किरी पाप नंजकनर, मूर्ति कमअर किरी, बछड़ा कमअर किरी, अबड़र नला तोकनर। इदिन एरर कियन्ती मूसास आ दसे पेसका ता जो है, दसे पेसका ता जो कि सिलोट रहचा, अदिन तोड़चस, हुट्टियस। बेस्था बिड़न गही 9 गही 17 नू नाम ख़क्खदत का जो है मूसास अदिन तोड़चस। और पाप गही नलख अबुन एदआ गे पखना ही पट्टी बुन तोड़चस। आर ही पापन एदआ गे पखना गही पट्टी बुन तोड़चस। जमा आलर गही सामे आ पेसका बुन तोड़चस। आ आज्ञा बुन, आ प्रतिज्ञा बुन जमा आलर गही सामने तोड़चस। आलर एकासे प्रतिज्ञा बुन तोड़चस, अन्नेम धर्मेस भी प्रतिज्ञा बुन तोड़चस। आलर एकासे धर्मेस गही बाचकन, धर्मेस गही संगे प्रतिज्ञा बुन तोड़चर, अन्नेम धर्मेस भी प्रतिज्ञा बुन तोड़दस। लेकिन धर्मेस मूसासिन और ओहोन बअदस का पहले एकासे सिलोट रहचा, आ सिलोट लेखान ती नीन कमआ, और अइय्या एकासे रहचा अन्नेम लिखआ। मूसासिन धर्मेस बअदस का एकासे जो है पखना गही पट्टी रहचा, अन्नेम अन्ती नीन दूसरा पट्टी पखना गही कमआ, और अइय्या पहले एकासे लिखचका रहचा, अन्नेम अन्ती नीन अइय्या लिखआ। इत्ती नमा गे जान ख़क्खरई का जो है आरिन धर्मेस क्षमा चिच्चस, आरिन धर्मेस क्षमा नन्दस, जे कि पुना मूसास आ परता मइय्याँ कादस, और ओंघोन कालर किरी, अइय्या पट्टी कमअर किरी, धर्मेस गही दसे पेसका बुन लिखदस। इत्ती नमा गे जानकारी ख़क्खरई, इत्ती नीम अख़दत का जो है धर्मेस अबड़ारिन क्षमा नंजस। दुलारो, अयंग और बंगरो, भाई और बहिनरो, एंग्है सन्ने सन्नी ख़द्दर, धर्मेस इन्ना नमन दुलार नंजकदस, धर्मेस इन्ना नमन चोन्हा नंजकदस, और नम्है पाप अबुन क्षमा नन्दस। बरा नाम धर्मेस गही विरोध नू मा कालोत। सोमवार गही पाठ नू नाम बरदत, नन्ना राजिन ता चोन्हा नन्ना मूसास एलान नन्दस। मूसास एलान नन्दस का नन्ना राजिन तारिन चोन्हा नना। एन्ने बअर की रई मूसास एलान नन्दस और उर्मिन ती मेच्छा मेर्खा और जे भी रई आ धर्मेस गही हिके। बेस्था बिबरन 10 अदी 14 नू ख़क्खदत। मेर्खा और उर्मिन ती मेच्छा मेर्खा और जे भी रई आ धर्मेस गही हिके। इन्ना नाम एरदत जे कि मेर्खा और मेर्खन ती मइय्याँ और पूरा जो है, नम्है दिमाग ती नाम अख़आ पोल्लोत, लेकिन जो है धर्मेस हिकदस, आधी धर्मेस हिकदस। आ जमा धर्मेस गही हिके। ई कत्था बेस्था बिबरन 10 गही 4 अड्डा नू मला, पहें बाइबल नू और अड्डा भी ख़क्खरई। और अइय्या रऊ आलर भी, अइय्या बास ननू आलर भी आरी आसी हिकदस। आस धर्मेस गही धर्मेस और उर्बस गही उर्बस ही हिकदस। बेस्था बिबरन 10 और 17 नू नाम ख़क्खदत का आस धर्मेस गही धर्मेस और उर्बस गही उर्बस हिकदस। इन्ने मला कि छोटे धर्मेस और कोहाँ धर्मेस रअदस, इन्ने कत्था मल्ली, पहें आस ओन्टेम गोट्टा रअदस। इन्ने मला का छोटे धर्मेस और कोहाँ धर्मेस रअदस, इन्ने मला, लेकिन आस जो है ओन्टेम गोट्टा धर्मेस रअदस। आस बअदस, एन एकला रअदन, एंग्है छोड़ के दूसरा मइलकर। इनिम जो है हिकदन और एंग्है छोड़ के कोई दूसरा धर्मे मइलकर, इनिम कोहाँ हिकदन, इन्ने बअर की रई, इय्या नाम ख़क्खदत। नन्ना राजिन ता बआ ख़ने नम्है विश्वास नू सच्चई नू मल का आलर हूँ नन्ना राजिन तर हिकनर। नम्है हेद्दे रअनर, नम्है अड़ोस पड़ोस नू, लेकिन नम्है विश्वास नू जे मइलकर, यीशु मसीह नू जे मइलकर, अबड़ार हूँ ती नन्ना राजिन तर हिकनर। आस कोहाम धर्मेस, सवंग उइयु धर्मेस हिकदस। कोलोसी 1 और अध्याय गही 16 और 17 नू नाम पढ़दत का आस कोहाम धर्मेस, सवंग उइयु धर्मेस हिकदस। इन्ना नम्है धर्मेस जो है आस जमा चीज ही कमओ हिकदस। इन्ना दुनिया नू नाम एरदत, इसन नाम एरदत, कोहाँ कोहाँ परता, कोहाँ कोहाँ टोड़ंग, कोहाँ कोहाँ टुकु, इबड़न हूँ ती धर्मेस कमचकादस। इसन नाम एरदत जंगल नू बहुत सारे जानवर रई, आद हूँ धर्मेस ही कमचका हिके। और जे कि धर्मेस अबड़ा चीजन हूँ कमचकादस और नाम एरदत का जो आलारिन भी धर्मेस कमचकादस और नाम एरदत का जो है जमा कुछ धर्मेस ही कमचका चीज हिके। और नाम इसन पढ़दत का जो है एरदत का जो है आस जमा चीज की कमओ हिकदस। नाम अख़दत। इन्ना एन निमन चुनचका रअदन और निमन दुलार नन्दन बअदस। धर्मेस बअदस कि एन निंगन चुनचकादम और निंगन एन चोन्हा नंजकादम बअदस। और आलारिन हूँ दुलार नंजकादस। और आलारिन धर्मेस इन्ना चोन्हा नंजकादस। कमजोर रअनर और जरूरी रई आरिन भी चोन्हा नन्ना। इन्ना धर्मेस नमन चोन्हा नंजकादस। इन्ना धर्मेस नमन दुलार नंजकादस। अन्नेम जे आलर कमजोर रअनर, ने अन्ती गरीब रअनर और आरिन हूँ अन्ती नमन चोन्हा नना गे बअदस। इन्ना मंगलवार ता पाठ नू नाम कालोत। इन्ना मंगलवार ता शीर्षक नू चिचका रई, एन्देरगे का नीम भी मिस्र नू नन्ना राजिन्तर लेखा रहचकर। इस्राएली आलर मिस्र देश नू जब केरर, अइय्या अबड़र नन्ना राजिन्ता लेखा रहचर। व्यवस्था विवरण 10 अदी 19 नू ख़क्खदस, एन्देरगे का नीम भी मिस्र नू नन्ना राजिन्तर लेखा रहचकर। ई कत्था नाम पढ़दत। ई कत्थन हुल्लोन ता इस्राएली आलर एन्देर खबर रहचा। ई पदस्थल नू नमा गे एन्देर खबर रई। हुल्लो नू ता इस्राएली आलर गे जो है ई पदस्थल नू जे खबर रई, इन्ना नमा गे एन्देर खबर रई। कई साल पहले धर्मेस इब्राहिमस ती वादा नंजस का निंग्है संतर बंधुवाई नू कालोर और आरिन छोड़ाबआ गे एकासे नंजका। नाम अख़दत का जो है, धर्मेस अब्राहम ती बाचका चस कि निंग्है संतानर आलर बंधुवाई नू कालोर, धंगर नू कालोर और अबड़रिन छोड़ाबआ गे एन एकासे कदम उठाबओन। नाम अख़दत का जब मिस्र देश नू इस्राएली आलर रहचर, आ बेकी अन्ती धर्मेस अबड़रिन मिस्र देश ती एकासे ओथरस अदिन नाम अख़दत का आ बेकी बड़ी संकट रहचा, आ बेकी बड़ी विपत रहचा, जे बेकी की मिस्र देश नू इस्राएली आलर रहचर और अबड़र संगे सताहट मना लगिया और धर्मेस आरिन ओथरआ गे मूसासिन चुनचस और मूसास आरिन ओथरआ गे केरस, आरिन छोड़ाबआ गे केरस। और आरिन छोड़ाबअना ती मुन्द बेरे धर्मेस किस तरह से जो है मिस्र देश नू आश्चर्य नलख नंजस, आर संगे किस तरह से आखिरी नू नाम एरदत का जो आखिरी नू एकाउला मिस्र ती इस्राएली आलारिन धर्मेस ओथरस, अउला इस्राएली आलारिन बाचस का नीम ओन्टे ओन्टे मेढ़ो होआ और अदिन नीम आ माख़ान ती नीम खंडा, अदिन पुजआ और अदी ख़ेंसो बु नीम अपन बलि गही चौखट नू लगाबआ और एका अन्ती, एका बलि, एका चौखट नू अन्ती आ ख़ेंसो रओ, अइय्या कोहाँ ख़द्दर ही जो कि खेअना मन्ना रई आद मा मनो, गाय ही कोहाँ ख़द्द हो, चाहे तो आलर ही कोहाँ ख़द्द मनो, एड़ा ही कोहाँ ख़द्द मनो। इस तरह से जितने भी शुरू पहला जो है ख़द्द रहचा, आद जो है अउला धर्मेस अदिन पिटू रहचस, अदिन अउला खतम ननू रहचस, और धर्मेस आरिन बाचस का नीम ओन्टे ओन्टे मेढ़ो होआ, और अदी ख़ेंसोन नीम अन्ती चौखट नू लगाबआ, अइय्या ती अन्ती चौखट ता ख़ेंसोन एरर किरी, एन अन्ती आ एड़पा ता ओन्टे हूँ कोहाँ आलर ही ख़द्द हो, चाहे तो गाय ही ख़द्द हो, चाहे तो मेढ़ो, एड़ा ही ख़द्द हो, एकदा हूँ मा पिटरओ, एकदा हूँ मा खेओ। नाम एरदत का आ माख़ा इस्राएली आलर की एड़पा नू कोई खेअना मा मंजा, लेकिन नेखा एड़पा नू जे कि आ ख़ेंसो मा रहचा, चौखट नू जे ख़ेंस मा रहचा, आर ही एड़पा नू अन्ती खेअना मंजा। कोहाँ ख़द्दासी, कोहाँ ख़द्दो ही, गाय बैल ही, चाहे तो जो है एड़ा ही ख़द्दर ही जे खेअना मंजा। और अंत नू नाम एरदत का जो है मिस्र नू हरेक एड़पा नू जो है रोना धोना चींख़ना लोख़ना मंजा। और आ बेकी अन्ती मिस्र ता जो है फिरौनस रहचस, आस बअदस इस्राएली आलारिन के नीम कला अपन धर्मेसिन सेवा नना गे। इन्ने ननर किरी जो है धर्मेस आलारिन ओथरस। एक बड़ी नाटकीय ढंग ती जो है आस आ कत्था ती, आ राजी ती आलारिन ओथरस। ई पीढ़ी नू इन्ना जे नाम रअदत, इन्ना इन्ना नमन इन्ना ता आलारिन एकासे छोड़ाबओस अदिन अन्ती नाम छोड़ाबआ गे, उद्धार चिआ गे यीशुसिन एदाचका रई। इन्ना नाम एरदत का इन्ना ता उल्ला नू, इन्ना ता समय नू आलारिन छोड़ाबआ गे, आलारिन बछाबआ गे, आलारिन उद्धार नना गे मेरख़न ता बंगस, मेरख़न ता धर्मेस नाम सिखिरकात का आसिम जमा ही धर्मेस हिकदस, आसिम कोहाँ हिकदस, आ धर्मेस, आ बंगस अन्ती ख़ेख़ेल नू अपन तंगदासिन तैयस और तंगदास यीशु मसीह इस दुनिया नू बरचस और नमन बछाबआ गे आस जो है क्रूस नू बलिदान मंजस। पिछले सप्ताह नाम सिखरआ लिक्कत, आस क्रूस नू अरग्यस और उज्जा चोचस और इन्ना नमन बछाबाचकस बेद्दस। ई चीजन एदआ गे, ये जो है अब्राम्स ती नाम सिखिरदत का जो है आगे कालर की अबड़र बंधुआई नू कालोर और बंधुआई ती धर्मेस एकासे अपन आलारिन छुड़ाबओस अदिन अन्ती इया नाम अख़दत। आज ओथरका आलारिन एकासे बर्ताव नन्ना रई, अधिक कोई नमूना मा रहचा और आरिन जानवर जैसा बर्ताव ती अंतर मा रहचा। इस तरह से नाम एरदत। इदगे उल्टा इस्राएली आलर गे अलग मन्ना रहचा। राजी जो ओन्टे बिल्ली गही तरह दुनिया ती आलर गे धर्मेसिन उपासना नन्ना ती। नाम अख़दत का जो है अद इस्राएली आलर गे जो है अलग मन्ना रहचा और इस्राएली आलर गे राजी नू ओन्टे बिल्ली गही तरह रअना रहचा। आर गही द्वारा पूरा दुनिया नू जो है बिल्ली मन्ना रहचा। आर धर्मेस गही उपासना नन्ना ती और सच्चाई गही संगे विश्वास और गवाही गही संगे आर नू एकना रहचा। आर अन्ती धर्मेसिन सच्चाई गही संगे, विश्वास गही संगे और धर्मेस गही बिल्लिन आगे एदना रहचा। आलारिन धर्मेस मिस्र आलर ती अन्ती पूरा दुनिया नू बिल्ली फैलआना रहचा। बुधवार गही पाठ नू नाम एरदस धरम ती न्याय नन्ना। इसन नाम एरदस धरम ती न्याय नन्ना। विश्वासी धर्मेस गही चरित्र अबुन एदगे मिहकादस। आलारिन इन्ना मिहकादस धर्मेस की जो धर्मेस गही चरित्र अबुन एदआ गे। पौलुस लिखदस कि एंग्है ख़द्दारो, ए गूटी नीम यीसुस गही रूप नू मा मंदर, औ गूटी निमा गे ख़द्दर लेखे एन दुखे सहदन बअदस। गलाती 4 गही 19 नू नाम ख़क्खदत का जो है, पौलुस प्रेरित जो है ई लेखा बअदस का जो है, जब तक नीम यीसुस गही चरित्र लेखा, यीसुस गही लेखा नीम मा मंदर, तब तक एन दुखे सहदन ख़द्दर लेखा बअदस। जे कि एन्देर के का शुरू नू धर्मेस गही रूप नू कमचका रहचस। आलारिन शुरू नू नाम उत्पत्ति गही किताब 1 गही 27 नू ख़क्खदत, जब आलारिन धर्मेस कमचस, आ बेकी अन्ती आलारिन धर्मेस अपन रूप लेखा कमचका रहचस, अपन स्वरूप ती कमचका रहचस। लेकिन आलर धर्मेस गही पेसकन मा मेन्ना गे चलते आलर धर्मेस गही कत्थन मा मेन्ना गही चलते अन्ती धर्मेस गही रूप रहचा आद बिगड़ारा केरा। मूसस धर्मेस गही सवंग ती और महिमा गही बारे कत्था बाचस। मूसास जे कि इस्राएली आलारिन धर्मेस गही सवंग और आस गही महिमा गही बारे आलारिन तिंगियस। धर्मेस अन्ती घूस मा होअदस बाचस और कमजोर और ओथरकार ही हूँ एरदस होजदस, ईगे अन्ती नमा गे हूँ अन्नेम नन्ना रई। इन्ना धर्मेस दुनिया ता हरेक कमजोर राजिन ती ओथरका आलारिन हूँ आस एरदस, आसी हूँ देखभाल नन्दस, आर ही हूँ देखभाल नन्दस। अन्नेम अन्ती नमा गे हूँ इन्ना कमजोर आलारिन नमा गे हूँ अन्ती एरना रई, धर्मेस गही चरित्र लेखा नमा गे बन्ना रई। इन्ना कहावत रई का नाम अगर एरोत, जो कि गरीब आलर गे अन्ती जैसा पैसा वालर धनी आलर गे न्याय ख़क्खरई, अन्ने गरीब आलर गे न्याय मा मनी। एन्ने नाम एरदत, नाम इन्ना दुनिया नू एरोत, अपन पद्दा नू एरोत, अपन खोड़ी नू एरोत, चाहे तो बड़े कोर्ट कचहरी नू एरोत, तो जो है, गरीब आलर गे जितना न्याय ख़क्खरना चाहिए, अन्ने न्याय मा ख़क्खरई, जितना कि धनी आलर, पैसा वालर गे न्याय ख़क्खरई। इदिन उर्बस बआ लगियस, एन्ने जमा हेद्दे मनी, इस्राएल नू एन्ने मा मन्ना चाहिए। धर्मेस उर्बा बाबस बआलियस के एन्ने जमा हेद्दे मनी, लेकिन इस्राएली आलर हेद्दे एन्ने मा मन्ना चाहिए। उर्बस चाहलियस का इस्राएली नू नियम गही भितरे समान न्याय मन्ना चाहिए। उर्बस बआलियस का न्याय गही भितरे समान ओर्मर गे न्याय मन्ना चाहिए। लब्बे व्यवस्था 19 गही 2 नू नाम ख़क्खदत, नीम पवित्र मना एन्देरगे का एन पवित्र हिकदन। धर्मेस इन्ना बअदस का नीम पवित्र मना एन्देरगे का एन पवित्र रअदन बअदस। इस तरह से जो है इन्ना नमा गे पवित्र मना गे बअदस। अबड़र अख़आलियर का सच्चा धर्मेस ने हिके। अबड़र जो है अख़आलियर, इस्राएली आलर अख़आलियर जो है कि सच्चा धर्मेस ने हिके। अदिन गुरुवार ता पाठ नू नाम बरदत के गुरुवार ता पाठ नू धर्मेस गही मुन्द भेरे निर्मल धरम, धर्मेस गही मुन्द भारे अन्ती नमा गे निर्मल धरम होना चाहिए। व्यवस्था विवरण गही 24 अध्याय अदी 10 और 15 नू ख़क्खदत। इसन नाम एन्दरन, धर्मेस एकासे कार्य होचका आलर संगे व्यवहार नन्दस। इसन नाम पढ़ोत रखोत नेकआ गेम अगर नाम कार्य चिदत, नेकआ गेम यदि नाम जो है बंधक चिदत, तो आरिन नाम तंग मा ननोत, आर हेद्दे कालोत, तो आर ही बलि हेद्दे नाम इजअर केरी, अन्ती आर गे सही आर संगे बर्ताव नन्ना रई, आर संगे अन्ती सही कत्था नन्ना रई, और आर गे समय चिअना रई, और आर संगे जो है, आरिन माखा भी कि अच्छा से खंदरा चिअना रई। इन्ने नाम एरदत का जो है, आरिन जबरदस्ती मला पहस, लेकिन आरिन चोन्हन ती अन्ती बर्ताव नन्ना रई। ई लेखा आरी संगे जबरदस्ती मल नन्ना रई, ई कत्था नाम ख़क्खदत। इन्नन्ता पाठ नू नाम सिखिरकात बेद्दत का जो है, नम्है बखड़े नू नन्ना राजिन तार। नम्है बखड़े नू, नम्है हेद्दे नू, नम्है भितरे नू जे नन्ना राजिन तार रअनर, आर संगे नमा गे एकासे व्यवहार नन्ना रई, आदिन इन्ना नाम सिखिरकात बेद्दत। धर्मेस इन्ना ता कत्था नू, इन्ना ता वचन नू धर्मेस आशीष चिदस नेकअन। इन्ना जितना कोई आलर इन्ना मेंजकानर, आर संगे, ओर्मर संगे धर्मेस इन्ना रअदस नेकअन, ओर्मर गही सुख नू, दुख नू धर्मेस रअदस नेकअन। इन्ना ता कत्था, इन्ना ता वचन नू धर्मेस आशीष चिदस नेकअन। बरा इन्ना नाम धर्मेस हेद्दे गोहरारतओत और नाम आस हेद्दे सिर झुकाबअर की नाम बिनती ननोत। मेर्ख़ा नू रऊ संगयू धर्मे बाबाय हो, एम फिर से एक बार निंग्है हेद्दे बरदम, निंग्है छमे बरदम, निंग्है महिमा नन्दम प्रभु, और निंग्है महिमा नन्ते हुए निंग्है हेद्दे जब बरदम, एम एम्है पापन मान होदम, एम्है पापन नीन इन्ना क्षमा नना। इन्ना ता कत्थन एम मेंजकम बेद्दम प्रभु, इन्ना ता पाठ नू एम सिखरकम बेद्दम का नीन आलारिन अपन चरित्र लेखे कमचकय। इन्ना पाप की कारें एम्है चरित्र बिगड़र केरी प्रभु, लेकिन नीन आलारिन इन्ना बार बार चोन्हा नंजकय बेद्दय। इन्ना नीन एमन चोन्हा नंजकय बेद्दय प्रभु। इन्ना हरेक आलारिन चोन्हा नना, निंग्है लेखा एम पवित्र बना ओंगोम। इन्ना बहुत आलर तपलिक नू रअनर, बहुत आलर बीमार नू रअनर प्रभु, बहुत आलर समस्या नू रअनर, आर संगे मना, आर ही समस्या, आर ही तपलिक अबुन दूर नना। इन्ना ता बचन नू, इन्ना ता कत्था मेंजका आलोर मइय्याँ, जमर मइय्याँ नीन आशीष चिआ, महान धर्मे बंगायो। एम फिर से निंग्है मइय्याँ सोपरते हुए, ई बिनतीन यीशुस की नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन।